राम राम, जय जोहार संगवारी हो, फिर से आप मन के नवा ब्लॉग में स्वागत हे। और मैं आए हूँ अभी सरईपाली चावल लेहे, और बिहना के 12 बजत हवय, 1 घंटा हो गया आए। और चार-पाँच ठा झोला लगे हे और ज़्यादा चावल भी नहीं है यहाँ, काबर के पासित में देथे। और ए दारी लास्ट है सरईपाली में देत, तो देखा भीड़ ला, वही करा देथे। चला आप मन ला बतात हूँ मैं। देखा गाड़ी वाड़ी खड़े हवय, साइकिल में आए हे कई झन मन, कई झन मन पारी आही करके बैठे हवय बाहर में। झोला लगे हे। सागर ला मिल गए, देखा संगवारी हो। एकरा चावल दिखत हे, ओतकेच ला बांटना हे, बाकी चावल ह पासित म आए हवय, त बाकी ला वहीं बांटही। बस देखा संगवारी हो, बैठे बैठे कैसे कल्ला जात हवय। कै घंटा ले खड़े हे जी? कै घंटा होइस हे? ये, 1-2 घंटा हो गया। त 10 बजे के आए हे, अभी 12 बज गए। गांव म देख सकत ह, अइसने गरवा चराए लेके जाए रथे, त गरवा लेहाए के टाइम हो गए हे। अउ अभी देख सकत ह, कत्ता बड़े हे बरगद के पेड़, ओकर नीचे मैं खड़े हूँ। अउ बर पेड़ के नीचे म बइठे हवय चौर झोंकाए बर सब झन गांव के मन। कार ले जइहा गा पासित गा? आजे जाही गा, देखबे तो। सिरा जही कदे सब ह। ये नहीं बाजेगा वहाँ। सोसाइटी अंदर सर्वर के समस्या हे, ओही नाम से बाहर म निकल के देखे बर लागत हे। चल देख, चल दिन ओमन। फेर ओती लेन ना, तो कुकुर हाव, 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 हाव करके ई म झांझ झांझ कूदे। तब शीशा टूट गे। तब देखिन त पाछू फेंका ल खोलिन ना, त कुकुर ह जे निकल के भाग गिस। संगवारी हो, मैं ह अभी आगे हव चौर झोंका के जेठा मुनमुनिया बाजार। शाम के समय होवत हवय और नाश्ता पानी करे आए हव मैं अपन दोस्त के साथ। निकलत हवय गरमा गरम कढ़ी। अरे मोर मत। संगवारी हो, सरईपाली म ले डारेन हमन चावल, लेकिन बच गे रिहिस हवय शक्कर, त शक्कर लेहे आए हन हमन पासित। अउ देख सकत हव कतना भीड़ चलत हवय तेला, सब झन झोला लगाए हवय लाइन म। वेती चलत हे राशन बांटे के काम, अउ ए मन तापत हे घाम। कुछ समस्या होथे एमा बोल सकत ह? नहीं बोलन गा हम। नहीं। मदन, सरईपाली में ठीक रिसे के पासित में ठीक हे? चौर लेहे आत हे त? सरईपाली में ठीक रिसे यार। तुमन कोन गांव के आ? बतावा ना रे, वीडियो बनात हे तुमन के। एती आ दऊ। कहाँ ले आए नोनी? पासित के। ए दादा, कतका पढ़थस हो? तीसरी। तीसरी? हाँ। चाउर वितरण होत हे। ये कति आवन थोड़ा। बतावा। का खात ह, विमल के? विमल हो। राजश्री। विमल, विमल। त पासित म करवात ह, चौर देवात ह, त सरईपाली म कोनो दिक्कत रिसे ते समस्या ल बतावा। ए, हमर गांव के कोई नागरिक मन मना कर दिस हो, हमन नहीं करे हन फिलहाल। हाँ, मोरे पद वाला मन करे हे कदवा? ना, मोर पद वाला नहीं हे, बेगारी अउ हवय ना। हाँ। वही मन लड़ाई झगड़ा कर दिस हो। त यहाँ आए म मजा आथे के समस्या होथे? एकदम सजा हे हो यहाँ। नहीं। गांव ह ठीक रथे। एक तो अंगूठा भी आए नहीं अउ सर्वर डाउन हे करके तेकर झमेला कदवा नहीं। हाँ, अउ यहाँ नेटवर्क नहीं रहे ना हो। हाँ। हाँ, लेट जाथे। अउ वहाँ कार्ड ला जमा कर दे रहा, तहाँ खा पी के आत रहा कदवा। हाँ, खा पी के आवा ना हो आराम से। त संगवारी हो, सरईपाली म चौर मिलिस हवय, अउ पासित म मिलत हे शक्कर, अउ होवत हे दिक्कत हमन ला। हाँ। नहीं यार, उहाँ ला बंद करवा दिस, शादी वाला घर हे कके, सामुदायिक भवन ला चौर वाला भवन बना दे हे कके बंद करवा दिस सरईपाली के आदमी मन। अउ यहाँ आके झक मराए बर हमन ला दिक्कत देवात हे। हाँ। कष्ट। तुरंत मोला शक्कर अउ मिल गिस हे दे, अउ जो ला पहले ले गए। शक्कर मिल गए। हाँ। लेकिन आते साथ मिल गए ना, लाइन लगे तो लगे छे। काबर मिल गए, जल्दी वाला पता करावा, छानबीन करावा।